नमस्कार, जितना भी वीडियो देख रहल बानी, आज पहली बार टिकटॉक स्टार ब्यूटी खान के भोजपुरी सॉन्ग आवे वाला बा। इस वीडियो में पूरा डिटेल से बताइब और हमार वीडियो को के लास्ट तक देखी और हमारे चैनल पर नया बानी तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करी और साथ में बेल आइकन दबा दी ताकि हर नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंची। तो चलिए दोस्तों, हम वीडियो को स्टार्ट करतानी काहे कि वीडियो बहुत लंबा होगी, इसलिए हम तहरा के अभी तुरंत बतावे के प्रयास करतानी। दोस्तों, हमारे वीडियो के पूरा लास्ट तक देखी और ये वीडियो में बहुत ही बड़ा खुलासा करें ब्यूटी खान के बारे में। टिकटॉक ब्यूटी खान का पहली बार सॉन्ग आ रहल बा जेमें ब्यूटी खान गईले बिया और बहुत ही ब्लॉकबस्टर सॉन्ग बा। दोस्तों, ये सॉन्ग अभी रिकॉर्डिंग हो गईल बा। एक रिकॉर्डिंग पटना में भइल बा। दोस्तों, पटना के स्टूडियो में ब्यूटी खान के गाना की रिकॉर्डिंग हो चुकल बा। दोस्तों, और रउआ ब्यूटी खान के जानते हो खब काहे कि टिकटॉक के स्टार बनल बिया और बहुत ही छा गईल बिया। बहुत सारा न्यूज भी बनाता कि ब्यूटी खान के मौत हो गई, लेकिन वैसा कोनो बात नहीं के बा कि ब्यूटी खान के मौत हो गई चाहे ब्यूटी खान के आईडी हैक हो गई। बात है सब झूठ बात बा दोस्तों, और बहुत ही जल्द एक धमाल करे वाली बिया ब्यूटी खान, जमुना के आप लोग टिकटॉक स्टार बनमनी और यूट्यूब के भी स्टार बना दी। भोजपुरी के में आवे चाहती है, भोजपुरी से नहीं के भी है, तभी भोजपुरी से जुड़ल चाहती है, और भोजपुरी भाषा पसंद करेली। हम भी अब मगही से बानी, लेकिन हम भोजपुरी के बहुते पसंद करतानी और हमरा के बोले में भोजपुरी में थोड़ा दिक्कत हुई। अगर नइखे आवता बोले के तो रउआ लोग माफ करी, काहे कि हम भोजपुरी से नइखे बानी, मगही से बानी और हम बहुते ही पसंद करीले। भोजपुरी भाषा बहुत ही निक लागेला। तो दोस्तों, ब्यूटी खान के बहुत ही जल्द आवे वाला बा, जौना के भोजपुरी गाना गवले बिया, हिंदी से जुड़ल बिया, लेकिन अब भोजपुरी गाना गईले बिया और बहुत सारा टिकटॉक भी बनवले बिया। तो भोजपुरी गाना पर ही बनवले बिया और उनकर नाम पर भी बहुत सारा गाना आयल रहे। हाय रे मेरी ब्यूटी बहुत सारा गाना करके आयल रहे और ये गाना जे ब्यूटी खान लेकर आ रहल बिया, ये गाना बहुत ही ब्लॉकबस्टर बा। दोस्तों, तबले हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली। तो दोस्तों, आज का वीडियो इतना ही बा और हम कल मिलब। तबले हमारे चैनल के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली लाल बटन दबा के और साथ में बेल आइकन दबा दी ताकि हर नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंची। तो चलिए दोस्तों, आज का वीडियो इतना ही बा